चिनासिन अहम ख़बर के ॾियूं पिया। मरी जी मौसम बाबत तव्हांखे अपडेट पिया कयूं त मुल्क जे अहम सयाही माग मरी में शदीद बर्फबारी तबाही मचाए छॾी आहे। हुकूमत कोहमरी खे आफ़त सटियल करार ॾेई एमरजेंसी लागू करे छॾी आहे। अहम ख़बर खे ॾियूं पिया। मरी में बर्फबारी जो मज़ो वठण लाइ लखें अंग में सयाहनि जे पहुचण सबबि हालतूं संगीन थी वयूं आहिनि। जॾहिं त बर्फबारी सबबि रोड रस्ता बंदि थियण ऐं ट्रैफ़िक जाम सबबि हज़ारे शहरी गाॾियुनि अंदरि फासी पिया आहिनि। सीउ ऐं गाॾियुनि में गैस भरजण करे वण किरण सबबि केतिरा ई सयाह फोत थी विया आहिनि। जॾहिं त इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त 50 वधीक सयाह जेके आहिनि फोत थी चुका आहिनि। वफ़ाक़ी घरू वज़ीर 19 सयाहनि जे फोत थियण जी तस्दीक करे छॾी आहे। पाक फ़ौज जे 5 प्लाटून्स पारां शहरियुनि जी इमदाद ऐं खेनि महफ़ूज़ हंधनि ॾांहुं मुंतक़िल करण लाइ कोशिशूं जारी आहिनि। इंतज़ामिया शहरनि जे आमद रोकण लाइ मरी तरफ़ ईंदड़ समूरा रस्ता बंदि करे छॾिया आहिनि। ख़बर ॾियूं पिया। मरी बाबत अपडेट पिया कयूं त मुल्क जी अहम सयाही माग मरी में शदीद बर्फबारी ऐं तबाही मचाए छॾी आहे। हुकूमत कोह मरी खे आफ़त सटियल करार ॾेई एमरजेंसी लागू करे छॾी आहे। मरी में बर्फबारी जो मज़ो वठण लाइ लखें अंग में जेके सयाह उते पहुतल हुआ उन्हनि जी हालत संगीन थी वई आहे। बर्फबारी सबबि रोड रस्ता बंदि थियण ऐं ट्रैफ़िक जेका आहे बिल्कुलु जाम थी वई आहे। जंहिं त हज़ारे शहरी गाॾियुनि अंदरि फासी पिया आहिनि। सीउ ऐं गाॾियुनि में गैस भरजण करे वण किरण जे सबबि केतिरा ई सयाह फोत थी चुका आहिनि। इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त 50 वधीक सयाह फोत थी चुका आहिनि। जॾहिं त वफ़ाक़ी घरू वज़ीर 19 सयाहनि जे फोत थियण जी तस्दीक करे छॾी आहे। पाक फ़ौज जे 5 प्लाटून्स पारां शहरियुनि खे इमदाद ॾेई महफ़ूज़ हंधनि ॾांहुं मुंतक़िल करण जी कोशिश जारी आहे। इंतज़ामिया शहरियुनि जे आमद रोकण लाइ मरी तरफ़ ईंदड़ वेंदड़ समूरा रोड रस्ता बंदि करे छॾिया आहिनि। तव्हांखे ॿुधायूं पिया। मरी जे मौसम बाबति अपडेट कंदा पिया हलो नाज़िर। अफ़सोसनाक ख़बर खे ॿुधायूं त मुल्क जे अहम तरीन सयाही माग मरी में शदीद बर्फबारी तबाही मचाए छॾी आहे। हुकूमत कोह मरी खे आफ़त सटियल करार ॾेई एमरजेंसी लागू करे छॾी आहे। मरी में बर्फबारी जो मज़ो वठण लाइ लखें अंग जेके सयाह उते पहुतल हुआ हालतूं उन्हनि जूं तमामु संगीन थी वयूं आहिनि। जॾहिं त बर्फबारी सबबि रोड रस्ता बंदि थियण ऐं ट्रैफ़िक जाम सबबि हज़ारे शहरी गाॾियुनि अंदरि फासी पिया आहिनि। सीउ गाॾियुनि में गैस भरजण करे वण किरण सबबि केतिरा ई सयाह फोत थी विया आहिनि। फोत थी चुका आहिनि। वफ़ाक़ी घरू वज़ीर शेख रशीद अहमद जो चवणु आहे त 19 सयाहनि जे फोत थियण जी पिणु तस्दीक कई वई आहे। पाक फ़ौज जे 5 प्लाटून्स पारां शहरियुनि जी इमदाद ऐं खेनि महफ़ूज़ हंधनि में मुंतक़िल करण जी कोशिश जारी आहे। इंतज़ामिया शहरियुनि जे आमद रोकण लाइ मरी तरफ़ ईंदड़ समूरा रस्ता बंदि करे छॾिया आहिनि। तव्हांखे मरी बाबति अपडेट पिया कयूं। मुल्क जी अहम सियाहती माग मरी में शदीद बर्फबारी तबाही मचाए छॾी आहे। हुकूमत कोह मरी खे आफ़त सटियल करार ॾींदे एमरजेंसी लागू करे छॾी आहे। मरी में बर्फबारी जो मज़ो वठण लाइ लखें अंग में सयाह जेके आहिनि पहुचण सबबि हालतूं संगीन थी वई आहे। बर्फबारी सबबि रोड रस्ता बंदि थियण ऐं ट्रैफ़िक जाम सबबि हज़ारे शहरी गाॾियुनि अंदरि फासी पिया आहिनि। सीउ ऐं गाॾियुनि में गैस भरजण करे वण किरण सबबि केतिरा ई सयाह फोत थी विया आहिनि। इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त 50 खां वधीक सयाह फोत थी चुका आहिनि। वफ़ाक़ी घरू वज़ीर शेख रशीद 19 सयाहनि जे फोत थियण जी तस्दीक करे छॾी आहे। पाक फ़ौज जे 5 प्लाटून्स पारां शहरियुनि जी इमदाद ऐं खेनि महफ़ूज़ हंधनि ॾांहुं मुंतक़िल करण जी कोशिश जारी आहे। इंतज़ामिया शहरियुनि जे आमद रोकण लाइ मरी तरफ़ ईंदड़ समूरा रस्ता बंदि करे छॾिया आहिनि। तव्हांखे अहम ख़बर ॾियूं पिया। मुल्क जी अहम सयाही माग मरी में शदीद बर्फबारी तबाही मचाए छॾी आहे। हुकूमत कोह मरी खे आफ़त सटियल करार ॾींदे एमरजेंसी लागू करे छॾी आहे। जॾहिं त मरी में बर्फबारी जो मज़ो वठण लाइ लखें जे अंग में सयाहनि जे पहुचण सबबि हालतूं संगीन थी वयूं आहिनि।